बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हादा बयानुल लिन्नासि व हुदन व मौइज़तुल लिलमुत्तक़ीन। सदक़ल्लाहुल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अज जो ही प्रोग्राम वडेरो गुलाम रसूल जी याद में आहे। उन्हीं जी खैरात जे उनवान सां जॾहिं इंसान दुनिया में फौत थे तो त इंसान सां गॾु टे शयूं आहिनि जेके क़बर ताईं हलनि थी पयूं। ॿ शयूं इंसान खां दुनिया में क़बर खां बाद मोटनि थियूं ऐं हिकिड़ो अमल आहे जेको उन सां क़बर में साण हले थो पियो। जॾहिं इंसान फौत थिए तो फौतगी खां बाद में उन जो जनाज़ो थिए तो, जनाज़े खां बाद में उन जी क़बर जे लाइ तदफ़ीन थिए थी। तदफ़ीन थियण सां उन जो माल मिल्कियत जायूं जगहूं जेका भी शइ आहे उहा वापसि आहे ऐं उन जा मिट माइट औलाद उहे भी उतों क़बर खां वापसि हलिया था अचनि, पर उन जी क़बर में साण उन जा अमल हलनि था पिया। पोइ जेके दुनिया में कमायो अथई उहे अमल हूंदा इंसान सां उहे साण उन क़बर में। ऐं जेकॾहिं नेक अमल कया अथई, अल्लाह ऐं रसूल जे हुकुम जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारी अथई, नफ़्स ऐं शैतान खे ख़त्म करे छॾियईं, हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ताबेदारी इख्तियार कयईं, त उन जे लाइ उते राहत ई राहत आहे। ऐं इंसान उहे अमल करे थो वञे जंहिंजो उन खे या जंहिंजो उन जो आख़िरत ताईं अजुर हलंदो पियो, क़यामत ताईं सवाब हलंदो। उहे आहिनि इंसान जे लाइ उन जो ॼण दफ़्तर पोयों खुलियल आहे। जेकॾहिं आलिम आहे त उन जी औलाद आहे, उहा नेक औलाद आहे, उहे वरी ॿियनि खे पढ़ाइनि था, क़ुर पाक पढ़नि था, वरी उन जा शागिर्द शागिर्दनि जा शागिर्द शागिर्दनि जा शागिर्द उन जो दफ़्तर भी खुलियल आहे। त उन जी क़बर में उहे अमाल नामा लिखिया वञनि था पिया। ऐं जेकॾहिं नेक आहे, का मस्जिद ठाराइयो, को मदरसो ठाराइयो, को ख़ैराती इदारो खोले वियो, काथे वाव खोटाइयो, काथे पाणीअ जो नलको हणाइयो, को अहिड़ी ज़मीन उहा ॾेई जेका उन जो ख़ैरात में हले थी पई, त उन जो भी दफ़्तर हले थो पियो, आमाल नामो उन जो जारी आहे, उन खे सवाब पियो मिलंदो। इंसान जे मथां 6 मंज़िलूं अचनि थी पयूं। 6 मंज़िलुनि में इंसान जो गुज़र थिए थो पियो। पहिरीं पहिरीं मंज़िल आहे आलम अरवाह। जॾहिं रूहनि खे रब साईं पैदा कयो, उन वक़्तु रब साईं रूहनि खां वाइदो वरितो, अलस्तु बिरब्बिकुम, छा मां तव्हांजो रब न आहियां? त सभिनी रूहनि यकदम हाउ कई, कालू भला, तू ही असांजो रब आहे, तू ही असांजो ख़ालिक आहे, तू ही असांजो मालिक आहे, तू ही असांजो माबूद आहे, तू ही असांखे पैदा कंदड़ आहे। उन वक़्तु उते का बि अहिड़ी शइ न हुई जो रूह जे मुक़ाबले में ॿी शइ हुजे हा त रूह ओॾे मुतवजे थिए हा। उन जे करे रब साईं उन रूह खे इम्तिहान ॾियण जे लाइ अॻिते उन जे लाइ 4 अंसर पैदा कया। हाणे इंसान खे 4 अंसरनि मां
गुज़रो पए थो उन रूह खे। हवा या बाह या मिट्टी या पानी या इन्हनि चइनि अंसरनि मां इंसान गुज़रे थो पियो। यानी जॾहिं उहो रूह वरी उन जी माउ जे पेट में आयो, आलम मबदा में आयो, उते उन्हनि जी परवरिश थिए थी पई। हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ़ यशा। यानी उन वक़्तु रब साईं उन्हनि जी सूरत ॾिए थो जहिड़ी रब साईं चाहे थो। उते बि इंसान जो को बि अमल दख़ल न आहे त मूंखे रब साईं अहिड़ी सूरत ॾे, मूंखे अहिड़ो हसीन जमील पैदा कर, या मूंखे अखि ॾे, हिकु अखि ॾे या टे अखियूं ॾे। न, बल्कि उहा बि रब साईं जी हिकमत आहे। हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम। रब साईं उन्हनि खे जीअं चाहे थो, जहिड़ी सूरत चाहे थो, उहा उन खे ॾिए थो पियो। उते बि रूह जो अमल दख़ल न आहे इंसान जो। माउ जे पेट खां बाद में वरी हाणे इंसान दुनिया में आयो। हाणे दारुल इम्तिहान शुरू थियो। इम्तिहान जो जहान आहे। टियों मरहलो अची वियो इंसान जो दारुल इम्तिहान में। हाली ॿार नंढड़ो आहे, खीर पियाक आहे। खीर पीअण खां बाद में जॾहिं उन खे ॾंद थियनि था त हाणे मानी खाइण जहिड़ो आहे। वरी जॾहिं मानी खाए थो त हाणे उन खे घुमण जी ताक़त थी, थोड़ी सम्झ थी आहे त हाणे उन सिज चंड तारा ज़मीन आसमान सभु ॾिसे थो पियो। इन में रब साईं इहा सोच ॾिनी त हाणे इहो ॾिसे थो पियो त सिज ज़रूरु कंहिं पैदा कयो आहे, चंड ज़रूरु कंहिं पैदा कयो आहे, आसमान इहो कंहिंजो पैदा थियल आहे, ज़मीन कंहिंजी पैदा थियल आहे, जेका उन में शइ आहे उहा कंहिंजी पैदा थियल आहे। हाणे इन इम्तिहान में गुज़रणो अथसि। उन इम्तिहान जे लाइ अल्लाह तबारक व तआला तमामु अंबिया अलैहिस्सलाम खे मोकिलियो ऐं उन्हनि खे चयईं त वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून। मां इंसाननि खे ऐं जिन्ननि खे पैदा कयो आहे फ़क़ति पंहिंजी इबादत जे लाइ, त दुनिया में वञी मुंहिंजी इबादत करनि। पर इंसान जॾहिं दुनिया में आयो, जॾहिं हवा बाह पानी ऐं मिट्टीअ जी पैदाइश मां उन खाधो दुनिया में उन्हनि खाइण शुरू कयो, त हाणे उन में दुनिया जूं रज़ील शयूं, ग़लीज़ शयूं उहे अची वयूं। शिरक अची वियो, कुफर अची वियो, साड़ अची वियो, कीनो अची वियो, इल्हाद अची वियो, ठगी धोखो, इहे सभु शयूं इन इंसान जी जिस्म जी फितरत सां अची वियूं। उन्हनि जे सुधारे जे लाइ अंबिया अलैहिस्सलाम खे रब साईं मोकिलियो तां त इंसान खे सिधो रस्तो ॾेखारनि। फमन ज़ुहज़िह अनिन नार व अदखिलनल जन्नत। हाणे उहो जेकर इंसान इन्हनि दुनिया जे जहान में, इम्तिहान जहान में रब जे हुकुम ते हले थो, नबीअ जे हुकुम ते हले थो, इताअत ऐं फर्मा बरदारी करे थो, नफ्स ऐं शैतान जे चंबे ते नथो हले, उन खे पोइते करे थो, उन्हीअ जे करे हाणे उन्हीअ खे जन्नत जो रस्तो पवंदो। हाणे उन ईमान आंदो, इस्लाम आंदो, मुती थियो, फर्मा बरदार थियो ऐं नबीअनि जी तबलीग ॿुधी, ख़ुसूसन हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे इत्तिबा ऐं सुन्नत ॿुधी करे उन जी ताबेदारी इख्तियार कई त उन जे लाइ जन्नत थींदी। ऐं जेकॾहिं उन नाफ़रमानी कई, नफ्स ऐं शैतान जे ख़्वाहिश मुताबिक़ हलियो, शिरक कुफर बिदत जा कम कयईं, त हाणे उन जे लाइ जहन्नम जो रस्तो थी वियो। हे इम्तिहान थियो, दारुल इम्तिहान जी जगह। हाणे उन खां बाद में आहे वरी आलम क़बर, बरज़ख जो अज़ाब। यानी क़बर जे अज़ाब में हाणे उन दुनिया जे जहान जे मुताबिक़ ज़िंदगी मिलंदी। जेकॾहिं नेक अमल कयईं, फर्मा बरदारी इख्तियार कयईं, अल्लाह ऐं नबीअ जे हुकुम जे मुताबिक़ ज़िंदगी इख्तियार कयईं, त हाणे उन जी क़बर जन्नत जे बाग़नि मंझां हिकिड़ो बाग़ आहे। हदीस पाक में आहे त नेक आमाल करे थो त उन जी लाइ जन्नत हिकु बाग़नि मंझां बाग़ आहे। पर जेकॾहिं उहे नाफ़रमानी कयईं, कुफ्र कयईं, शिरक कयईं, बद आमालियूं कयईं,
त उन्हीं जे लाइ क़बर हिक खूरन मां हिकिड़ो खूरो आहे, यानी बाहि जे खॾनि मां हिकिड़ो खॾो आहे। हाणे इतो इहा शइ थी, उन्हीअ खां बाद में आहे वरी क़यामत जो अज़ाब, हिसाब किताब जॾहिं थींदो। इहो मरहलो ईंदो, पंजो मरहलो अचे थो पियो क़बर मां उथी करे। हाणे उन जी 5 मंज़िल शुरू थी वई हिसाब किताब वारी। हाणे उहो ॾींहुं जेको आहे 50,000 सालनि जो हिकिड़ो ॾींहुं आहे। उन्हीअ में इंसान जा आमाल तोरिया वेंदा, जेके अमल कया अथई उन्हनि अमलनि जे मुताबिक़ उन्हनि खे जज़ा ऐं सज़ा मिलंदी। नेक अमल कया अथई, अमल सालिह कया अथई, फर्मा बरदारी इख्तियार कई अथई, त हाणे उन जे लाइ ताराज़ू में नेक अमल रखिया वेंदा ऐं उहा ताराज़ू वज़न थींदी ऐं उन वज़न जे करे उन खे जन्नत मिलंदी। ऐं जेकॾहिं ख़राब अमल कया अथई, बुछड़ा अमल कया अथई, फर्मा बरदारी इख्तियार न कई अथई, अल्लाह ऐं नबीअ जे हुकुम जे मुताबिक़ ज़िंदगी इख्तियार न कई अथई, कुफ़र ऐं शिरक कयो अथई, त उन जे लाइ हमेशह जहन्नम आहे। पर जेकॾहिं ईमान अथसि, हाणे अमल सालिह न अथसि, त पोइ उन जे लाइ अंबिया ऐं औलिया उते सिफारिश कंदा, उन खे जहन्नम में वञिणो पवंदो। पोइ उन जे लाइ अंबिया ऐं औलिया ऐं शहीद ऐं हाफ़िज़ ऐं आलिम सिफारिश कंदा, त हाणे उहो कुझु वक़्तु सज़ा घारे करे पोइ अची जन्नत में दाख़िल थींदो। इहो थियोसि 6 मंज़िल, यानी इहा 5 मंज़िल थी इंसान जी। ऐं 6 मंज़िल हाणे इंसान जी अची जन्नत थी या जहन्नम थियो। इंसान खे पंहिंजे अमलनि जे करे जेका जगह मिली उहा जन्नत उहा हमेशह हूंदी, आरज़ी न आहे। जे दुनिया में इंसान आरज़ी रहे थो, 2-3 ॾींहं रहियो, 2-3 साल रहियो, साल रहो, 50 साल रहियो दुनिया में, वरी उन खां बाद में ख़तमु थियण जे करे उन खे ख़ौफ़ हूंदो आहे त इहा शइ ख़तमु थी वेंदी। पर इंसान जी उहा ज़िंदगी हमेशह वारी आहे। इंसान नेक अमल कंदो त उन जो अजूरो जन्नत जो फ़ैसिलो थी वियो। हाणे उहो आहे जगह करार जी, हमेशह वारी जगह आहे। तंहिंजे करे इंसान जेको ज़िंदगी गुज़ारे थो उहो 6 मरहलनि में गुज़ारे थो पियो। तंहिंजे करे जेको असां रब सां वाइदो कयोसीं अलस्तु बिरब्बिकुम वारो, जॾहिं दुनिया में असां आयासीं त हाणे उन अलस्तु बिरब्बिकुम वारे वाइदे खे जेको नबीअनि यादि ॾियारायो उन जे मथां असां अमल कयूं। जेकॾहिं असां उन जे मथां अमल कंदासीं त असांजी क़बर बि सुहिणी थींदी, क़बर बि बेश्त जे बाग़नि मंझां बाग़ थींदी ऐं अॻिते असांजो हिसाब किताब बि आसान थींदो, उन में वज़न थींदो ऐं अॻिते असांखे करार वारी जगह, हमेशह वारी जगह जेका आहे उहा जन्नत मिलंदी। पर जेकॾहिं असां दुनिया में अची करे पंहिंजे नफ़्स ऐं ख़्वाहिशात जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारींदासीं, कुफ़र कंदासीं, शिरक कंदासीं ऐं बदआमालियूं कंदासीं त उन जे लाइ जहन्नम जो रस्तो आहे। छो त क़बर खूरनि मां खोरू थी वेंदी ऐं उन खां बाद में जॾहिं हिसाब किताब थींदो, आमाल नामो तोरियो थी वेंदो त उन में नेकियूं न हूंदियूं। नेकियूं न हुजण जे करे उन खे जहन्नम जो अज़ाब ॾिसणो पवंदो। तंहिंजे करे दुनिया में इम्तिहान आयो आहे। दुनिया में अचण सां इंसान पंहिंजी कमाई करे, दुनिया आहे खेती, जेकॾहिं असां इन खेतीअ में कमाईंदासीं, नमाज़ पढ़ंदासीं, नेक अमल कंदासीं, अमल साले कंदासीं, सच ॻाल्हाईंदासीं, रोज़ो रखंदासीं, हज ज़कात ख़ैरात सभु ॾींदासीं त पोइ असांजे लाइ क़बर सुहिणी थींदी। पर जेकॾहिं असां नमाज़ न पढ़ंदासीं, क़ुरान पाक न पढ़ंदासीं, हदीस पाक न पढ़ंदासीं ऐं अल्लाह नबीअ वारो तरीक़ो इख़्तियार न कंदासीं त पोइ अॻिते असांजे लाइ क़बर अज़ाब जो अज़ाब बणबी। तंहिंजे करे दुनिया में इंसान आयो आहे इम्तिहान ॾियण जे लाइ। हाणे उन जो इम्तिहान में अॻिते रिज़ल्ट अचणो आहे। दुआ आहे त अल्लाह ताला तव्हां असांखे दुनिया में
सोनी ज़िंदगी फरमा बरदार ज़िंदगी नसीब फरमाए ऐं आख़िरत असांजी भली करे। वडेरे ग़ुलाम रसूल जी अल्लाह से आख़िरत भली करे, इहो उन्हनि जो ख़ैर आहे। अल्लाह से उनखे ख़ैर क़बूल फरमाए। जेको ग़रीब मिस्किन अचनि उहे खाई वञनि। अक्सर करे ख़ैरातुनि में इहो ॾिसंदा आहियूं त ख़ैरात नालो असुल आहे ख़ैर जो, ग़रीब खाइनि, जंहिंखे माण्हू न सुञाणे। हदीस पाक में अचे तो ख़ैर उहो क़बूल आहे जेको सॼे हथ सां ॾिए थो त खॿे हथ खे बि ख़बर न पए। यानी इहो ख़ैर वधीक क़बूल आहे त सॼे हथ सां ॾिए थो, खॿे हथ खे ख़बर न पए। तंहिंजे करे ख़ैरात में जेके ग़रीब ऐं मिस्कीन बेवा औरतूं आहिनि उन्हनि जो ख़्यालु वधीक कजे ऐं उन्हनि खे रिज़्क़ रोज़ी वठी ॾिजे, कपिड़ो वग़ैरह लटो वग़ैरह वठी ॾिजे ऐं ख़ैरात बि उन्हनि खे खाराइजे। ख़ैरातुनि में रस्म रवाज घणो थियो आहे। रस्म रवाज जे करे उन्हनि खे सवाबु न मिलंदो। इहो असांजो सिर्फ़ु रस्म रवाज ई रहिजी वेंदो। फ़िलाणो अचे फ़िलाणे खे हथ में दोराईंदासीं, उन्हनि जूं प्लेटां बि साफ़ु कंदासीं, उन जो अॻियां बीठा हूंदासीं, पाणी पीआईंदासीं, सभु शइ कंदासीं। पर जेकॾहिं ग़रीब हूंदो न उन खे हथ दोराईंदासीं, न उन खे मानी खाराईंदासीं, न उन खे गॾु विहाईंदासीं। तंहिंजे करे ख़ैर क़बूल न थी, छो त ॿ तरफ़ी थी पई। उन जे करे असांखे दुनिया में फ़ाइदो थींदो, आख़िरत जो फ़ाइदो न थींदो। तंहिंजे करे आख़िरत जो फ़ाइदो तॾहिं थींदो जॾहिं असांजा जेके ख़ैरात कयूं उहे ग़रीब खाइनि, मिस्किन खाइनि, बेवा औरतूं खाइनि, नंढा ॿार यतीम खाइनि। उन्हनि में वधीक सवाबु आहे ऐं उन्हनि जो सवाबु उन्हनि पंहिंजे जेके फौत थी आहिनि उन्हनि खे मिलंदो। हज़रत इमाम हसन बसरी रहमतुल्लाह अलैह हज़रत अली साईं जो शागिर्द आहे। उन वटि हिकिड़ी औरत आई, चए साईं मुंहिंजी न्याणी फौत थी वई आहे, उहा मूंखे ॾाढी प्यारी हूंदी, मूंसां गॾु रहंदी, मूंखे ॾाढी प्यारी हुई। हाणे मूंखे अहिड़ो वज़ीफ़ो ॿुधाए जो मां उन खे ॾिसां त कहिड़ी हालत में आहे, क़बर में कीअं आहे, उहा बहिश्त में आहे या कंहिं ॿी जॻह ते आहे। हज़रत हसन बसरी रज़ी अल्लाह ताला अन्हु उन फरमायो त इहे अल्लाह जूं हिकमतूं आहिनि। अमड़ उन जे लाइ ख़ैर ख़ैरात कर, क़ुरान पाक पढ़ी उन खे बख़्श। कुल अल्लाह पढ़ी 3 दफ़ा पढ़ंदो त कुल अल्लाह जो सवाबु, यानी क़ुरान पाक सॼो पढ़े। सूरत अलहाकुम तकासुर 2 दफ़ा पढ़ंदो ॼण क़ुरान पाक पढ़े। इज़ा ज़ुल्ज़िलतिल अर्ज़ु ज़िलज़ालहा या सॼी पढ़े त ॼण क़ुरान पाक 2 दफ़ा पढ़े। यासीन शरीफ़ पढ़े त ॼण 10 दफ़ा क़ुरान पाक पढ़ियो। इन्हनि जो एॾो सवाबु आहे। उन जे करे उन्हनि जो पढ़ी करे या कलमो शरीफ़ पढ़ी करे उनखे सवाबु बख़्श। उन्हनि जी हालत खे न ॾिस, चए अबा मूंखे ॾाढी प्यारी हुई, मां चवां थी त उन खे हालत में ॾिसां कहिड़ी हालत में आहे। पोइ इमाम साहब हज़रत हसन बसरी उन खे वज़ीफ़ो ॾसियो, नफ़िल ॾसियो त इहो नफ़िल पढ़ ऐं हीउ सवाबु बख़्शिस त तोखे अल्लाह साईं उन खे ॾेखारींदो। जॾहिं उन नफ़िल पढ़ियो ऐं उन खे ॾिठई त उहा ज़ंजीरनि सां ॿधल आहे ऐं ॿिया बि शख़्स उहे ज़ंजीरनि में ॿधल आहिनि, हथ पेर ॿधा पिया अथनि। सुबुह जो आई, हसन बसरी रहमतुल्लाह अलैह खे चई साईं मां त ॾिठमि पंहिंजी न्याणी खे पर ज़ंजीरनि सां ॿधल आहे। हज़रत हसन बसरी चयो त अमड़ मां त चयो मां इहो मामिलो अल्लाह जे हवाले आहे, तूं उन खे पढ़ण जो हुकुम आहे, पढ़ी सवाब बख़्शिस। अल्लाह से उन जे मथां क़बर जो अज़ाब ख़तमु कंदो ऐं उन जे लाइ आसानी पैदा कंदो। तंहिंजे करे हाणे लख कलमो शरीफ़ जो पढ़, क़ुरान पाक ख़तमु कर त उन खे सवाब मिले। पोइ जॾहिं उन बि पढ़ियो, ॿियनि बुज़ुर्गनि बि हुकुम आहे त क़ब्रस्तान खां जाथों बि लंघो। हदीस पाक में अचे थो त जंहिं बि क़ब्रस्तान में तव्हां टपो त उतां उन्हनि जे लाइ कुल पढ़ी उन्हनि खे बख़्शिजनि। त असांजा मोमिन मुस्लमान मर्द औरतूं नंढा वॾा जेके बि हिते दफ़न थियल आहिनि, अल्लाह से उन्हनि खे बख़्शियनि, उन्हनि जी क़बर रोशन फरमाए, क़बर कुशादी अता फरमाए, क़बर जे अज़ाब खां अल्लाह से पनाह अता फरमाए। इहे दुआऊं उन्हनि जे लाइ घुरिजनि। त कंहिं आलिम सगोरो कंहिं बुज़ुर्ग उहो बि उतां क़ब्रस्तान मां टपियो ऐं उन बि पढ़ियो। हज़रत हसन बसरी बि पढ़ी करे उन खे बख़्शियो।
हज़रत हसन बसरी दिसे तो पे ख्वाब लहे तो मां जन्नत जो सैर कयां थो, जन्नत जो सैर कयां तो हलदे हलदे जन्नत में हिकड़ी जगह आई। उन जगह में ॾिठुम त हिकड़ी औरत वेठी आहे, छोकिरी वेठी आहे। चयो मांस अमर तू केरु आ? चए मां उहा आहियां जेका मुंहिंजी माउ तो वटि आई हुई, त तू उन खे चयो त ही पढ़ी करे बख़्शिस त उन जे मथां अज़ाब ख़त्म थी वेंदो ऐं उहा मां आहियां। हज़रत हसन बसरी चयो त तुंहिंजी माउ त ॿुधायो उहा ज़ंजीरनि में ॿधल आहे ऐं ॿिया बि केतिरा ई ज़ंजीरनि में ॿधल हुया, तूं त हिते जन्नत में वेठी आहीं। चई बिल्कुलु असांजे लाइ जहन्नम बणिजी चुको हो, हथ पेर ज़ंजीर ॿधल हुया, पर तूं बि अमर खे चयो त ख़ैर ख़ैरात कर, क़ुरान पढ़ी बख़्श।